हेलो, गुड मॉर्निंग सा, सुबह सुबह रा राम राम सा। तो अपनो तो सुबह रो रूटीन जारी है। कुंडे में लियोड़ो है गुनो रो चाटो, इना पे जो बाड़े। थे कांई करी रिया हो, कमेंट बॉक्स में जरूर बताइयो। जो बाड़े लियोड़ो चाटो, चाटो चार गुनो ने, पछे दूध बनाओ चा, चा बनाने पछे लागो खेत में काम। तो खेत में के काम लागो, बो ही थाने मैं वीडियो पूरो पूरो में बताऊं। और ए गुना तो अन गुनन मेलो में साटो हूँ। तो मैं दूध दू लियो है, गुना साटो खे, एन हमें मेल देऊँ बकरिया। बकियो। जा। तो सा मेरे तो काम इतो ही हो, बाड़े रो तो गायों ने गुनों ने खोलना और गुनों ने साटो देवणो। अबे रातो रिजको नगड़ो इतो है कोनी, मैं पलियो मैं घरे ले जाऊं। थोड़ो घणो है जका कुचरा है नीचे डाल देऊं। बकरो है जो मने मारनो चावे। आगो। ऊभी रहूं तने थोड़ी देर बल्ला ना कुरिज को। पग दे, पग दे, पग दे, थोड़ी पग दे, पग दे, पग दे, पग दे, पग दे, पग दे, हाँ, पग दे। तीन जगह से तो जो की के पग दियो। हमको थोड़ी देर लेना। जित चरो ही मो घणो ही ऊबो चढ़न। एड़ा केरन ऊबा चढ़न। गान। डीकरो ओ ऊपर गयो माथे। के लेन के जे पलियो। अच्छा, मारे, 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 मारे। तो सर, लाइट तो आज चुबे चुबे ही आई रही है। और मेरे तो जी चाय बनावनी है। एन मारे पलोण जी है, जेका लाइट चालू की है। रिजको थान बदे ही कोनी, बाहर लागो है। वो तो काटड़ो है, जो ही पड़ियो है, बदे कोन। मेथी दो तीन गुई काटी तो या वो भी बदुड़ी आड़ी, रिजको नी बदियो है। की कर सा उतरी है? ना रे। थे तो पियो ही कोन, थारे के उतरे सा? ऊपर एक लोरी करनी, ओ पड़े लोटो भरन दूध लेना ही हम कर। हैं? थारे दूध बनाऊं? को बनाना? ठीक तो को बनाऊं। कुण खपे? हूँ बना दूँ सा फटाफट, हैं? पछे हालो आप करने। आओ।